जी अस्सलाम वालेकुम, कैसे हैं आप लोग। दिस इज असलम दस्ती फ्रॉम onlinewebteacher.com। दोस्तों आज हम लोग सीखेंगे कि कैसे हम लोगों ने शॉपिफाई की सेम्स थीम की सेटिंग करेंगे। मतलब इसके कंप्लीट होम पेज की हम लोग सेटिंग करने वाले हैं। शॉपिफाई में फ्री की थीम भी दी गई है और इसमें पेड थीम भी दी गई है। फ्री की थीम की तरफ भी हम लोग जा सकते हैं, पेड थीम की तरफ भी जा सकते हैं। अब जो पेड थीम है तो ज़ाहिर सी बात है उनमें ज़्यादा बेनिफिट है, उनमें ज़्यादा खसूसियात दी गई हैं। लेकिन अगर आप फ्री की थीम की तरफ भी जाते हो और आपके डिजाइनिंग के जो स्किल है वो अच्छे हैं तो आप फ्री की थीम को भी प्रोफेशनल लुक मतलब पेड वाली लुक जो है आप दे सकते हो। मतलब ये डिपेंड करता है आप पे, मतलब चीज़ों को आप कैसे सेट करते हो, कैसे उसकी डिजाइनिंग वगैरह करते हो। तो आज हम लोग कंप्लीट प्रोफेशनली यानी कि सेम्स थीम को डिज़ाइन करेंगे, इसका होम पेज, इसका प्रोडक्ट पेज और जितनी भी चीज़ें हैं तो इनको हम लोग सेट करेंगे। अगर आपको इस पे कंप्लीट ट्यूटोरियल चाहिए तो 1 घंटे से भी बड़ी क्लास जो है ना इस पे मैंने दी हुई है। इसकी लिंक मैं आपको डिस्क्रिप्शन में दे दूंगा और यहाँ ऊपर आई बटन पे भी शो हो रही होगी। तो आप इस वीडियो को देख के ये कंप्लीट शॉपिफाई का स्टोर बना सकते हो। अगर आपको शॉपिफाई के रिलेटेड कोई भी हेल्प चाहिए हो तो डिस्क्रिप्शन में मेरा नंबर दिया गया है और यहाँ ऊपर स्क्रीन पे भी शो हो रहा होगा, तो आप मुझसे रब्ता कर सकते हो। तो कैसे बनेगा इसका होम पेज एक प्रोफेशनल लुक में, तो अपने कंप्यूटर की स्क्रीन पे चलते हैं। तो अब आ गया हूँ मैं अपने कंप्यूटर की स्क्रीन पे। दोस्तों वीडियो में आगे बढ़ने से पहले मैं आपसे गुजारिश करूंगा कि मेरे इस चैनल को सब्सक्राइब कर लें और साथ में जो बेल आइकन दिया गया है ये घंटी का निशान, इस पे क्लिक करके ऑल पे क्लिक कर देना। इस तरह क्या होगा, जब भी मैं कोई नई वीडियो बनाऊंगा तो इसका नोटिफिकेशन आपको मिलता रहेगा। अब देखें नो थीम इंस्टॉल, क्योंकि थीम इस पे कोई भी इंस्टॉल नहीं आ रही। तो इंस्टॉल डिफ़ॉल्ट थीम, जो डिफ़ॉल्ट थीम आ रही है वो हम इंस्टॉल करें, क्योंकि डिफ़ॉल्ट थीम जो है डॉन के साथ ही आ रही है। या दूसरी जो फ्री की थीम है उनकी तरफ हम लोग जाना चाहें तो उस पर भी हम लोग जा सकते हैं। तो ये फ्री की थीम हम लोग चेक कर लेते हैं। तो देखें ये वाली थीम, ये ऐसे करके जो है ना डिफरेंट थीम जो है ना ये आ रही है। अब आपने अपने स्टोर को देखना है। मतलब अगर आप जैसे ये देखें एडवेंचर की जो है ना किसी एडवेंचर टाइप प्रोडक्ट है, देखें राइड के नाम से, उसके लिए आप आ रहे हो तो फिर आप ये वाली इस थीम पे आ जाओ। कलर ब्लैक है, जैसे ये टेस्ट फूड की अगर आपका स्टोर है, फूड का मतलब फूड के रिलेटेड आप कुछ सेल करते हो तो इस पे आप आ सकते हो। स्टूडियो है तो ये क्राफ्ट, ये क्रेव का अगर है तो ये ब्यूटी का है तो इसके लिए ये आ जाएगा। शूज़ या बैग या इस तरह से कुछ है तो ये डॉन की तरफ आप जा सकते हो। तो अब मेरा क्योंकि ब्यूटी के रिलेटेड है, बी लवली के नाम से जो हम लोग बना रहे हैं, ब्यूटी के नाम से है, तो ये सेम्स जो थीम है इसको हम लोग जो है ना यूज़ करेंगे। तो ऐड टू थीम लाइब्रेरी, मतलब उस पर क्लिक करके ऐड टू थीम लाइब्रेरी पे इस पर करेंगे क्लिक, तो अब ये ऐड हो रही है। ठीक है, अगर आप पेड थीम की तरफ जाना चाहो तो आप पेड थीम की तरफ भी जा सकते हो। मतलब पेड थीम का ये नीचे जो है ना पेड थीम का ऑप्शन दिया गया है, तो विजिट थीम स्टोर इस पर करेंगे क्लिक तो हमें ये न्यू टैब में ले जाएगा और इसकी पेड थीम भी है। अगर आप अफोर्ड कर सकते हो, आप अगर एक अच्छा डिज़ाइन चाहते हो कि आपको पेड थीम में मिले तो आप यहाँ पे आ सकते हो, ये देखे चूज़ कर सकते हो। अब राइट, ये एक थीम है $280 जो है ना इसकी प्राइस है। प्रेस्टेज ये भी एक है, इसकी जो है ना ये देखें इसकी प्राइस है। सेलिंग इंटरनेशनली, एवेन्यू, लोरेंजा, कॉन्टेक्स्ट, स्ट्रीमलाइन, ये देखें ये सारी की सारी जो है ना पेड है। 280, ये भी 280, ये $320 जो है ना इसकी प्राइस है। तो मतलब आप जा सकते हो। अगर आप पेड की तरफ जाना चाहो तो आप पेड की थीम भी यहाँ से आप सेलेक्ट कर सकते हो, पेड थीम की तरफ भी आप जा सकते हो। तो अब यहाँ पे हम लोग देखते हैं ये सेंस थीम हमारे पास इंस्टॉल हो रही है। तो मज़ीद हम ये देखें ये अभी जो है ना ये ऐड हुई है। तो अब हम लोगों ने ये एक्शन पे आना है और ये पब्लिश पे हम लोगों ने क्लिक कर देना है। ये पब्लिश पे इस तरह का पेज हमारे पास आ गया है। तो पब्लिश पे जैसे ही हम लोग क्लिक करते हैं तो ये थीम हमारे पास पब्लिश होके आ जाती है। ठीक है, तो थीम अब हम लोग पब्लिश कर चुके हैं। तो अब इसको हम चेक कर लेते हैं। चेक करने के लिए ये इस पर मैं करता हूँ क्लिक, तो ये न्यू टैब में हमें ले जाता है। अब हम देख लेते हैं। अब देखिए ये थीम जो है ना हमारे पास इस तरह से आ चुकी है, लेकिन हम इसकी सेटिंग करेंगे। जब हम इसकी सेटिंग कर लेंगे आखिर में तो ये प्रोफेशनल एक मतलब एक बेहतरीन जो है ना एक स्टोर हमें दिखाई देगा। इसके प्रोडक्ट भी होंगी, इसके इमेजेस, स्लाइडर, जितनी जो चीज़ें भी होती है स्टोर में तो वो सारी की सारी यहाँ पे आ जाएंगी। तो अब वन बाय वन हम इसकी जो है ना सेटिंग कर लेते हैं। मतलब इसके होम पेज की हम लोग सेटिंग कर सकते हैं, लेकिन होम पेज पे जाने से पहले
اس کے کچھ کیٹیگری، جس کو ویسے شاپیفائی اسٹور میں جو ہے نا اس کو ہم کلیکشن کہتے ہیں، لیکن یہ ہوتی کیٹیگری ہے. مطلب کیٹیگری وائز بیوٹی میں جو ہے نا الگ سے جو ہے نا ہم نے کیٹیگری بنائی ہے. بیوٹی انسٹرومنٹ ہم نے الگ سے کر دیے، بیوٹی پروڈکٹ جو ہے نا ہم نے الگ سے، فیس واش کے لیے کچھ ہے تو وہ ہم نے الگ سے کر دیا. مطلب جتنا بھی ہوتا ہے بیوٹی پروڈکٹ کا سامان، تو اس کے لیے جو ہے نا ہم اس کو الگ الگ کیٹیگری میں ڈیوائڈ کرتے جاتے ہیں. تو سب سے پہلے میں اس کی کچھ کیٹیگری جو ہے نا بنا لیتا ہوں. تو کیٹیگری بنانے کے لیے یہ آنا ہے میں نے پروڈکٹ میں، اور یہ پروڈکٹ میں آنے کے بعد یہ آ جانا ہے کلیکشن میں. ٹھیک ہے، کریٹ نیو کلیکشن. اب یہاں پہ جو ہے نا ہم نے نیو کلیکشن بنانی ہے. اب یہاں پہ ہم نے اس کلیکشن کا نام رکھنا ہے. تو سب سے پہلا جو ہے نا یہ میرے پاس آ جائے گی شاپ کے نام سے. یہاں پہ اس کی ڈسکرپشن آپ ڈال سکتے ہو، کچھ بھی آپ اپنی مرضی سے. اب یہاں پہ کلیکشن کی امیج آپ ڈال سکتے ہو، امیج آپ لگا سکتے ہو. اس کو آٹومیٹڈ آپ رکھ سکتے ہو، مینول. میں اس کو فی الحال کے لیے مینول رکھ دیتا ہوں. اور مینول پہ رکھنے کے بعد جو ہے نا اس کو ہم سیو پہ کر دیتے ہیں کلک. تو ایک شاپ ہمارے پاس کلیکشن جو ہے نا ایڈ ہو گئی. کریٹ این ادر، دوسرا ہم لوگ ایڈ کر لیتے ہیں. تو اس میں مین کی آ جائے گی، مطلب مین کی بیوٹی پروڈکٹ جو ہے نا آ جائیں گی. تو اس کو بھی میں سیو کر لیتا ہوں. کریٹ این ادر. اب یہاں پہ وومن کی ریلیٹڈ، تو یہ ہم لوگ سیو پہ کر دیتے ہیں کلک. تو اب ہم ان کلیکشن کو جو ہے نا مینیوز میں ایڈ کریں گے. مطلب یہ جو یہاں پہ ہیں یہ شو ہو رہے ہیں مینیو، یہاں پہ جو ہے نا ہم ان کو ایڈ کریں گے. تو یہاں پہ ایڈ کرنے کے لیے جو ہے ہم لوگوں نے آنا ہے یہاں پہ آن لائن اسٹور میں، اور یہ اب یہاں پہ کرنا ہے ہم نے نیویگیشن پہ کلک. ٹھیک ہے، تو آپ دیکھیں یہ ایک مین مینیو، ایک ہے فوٹر مینیو. فوٹر مینیو میں ہم لوگوں نے پیجز بنانے ہیں، اور وہ پیج جو ہے نا ہم اس میں ایڈ کریں گے اب تھوڑی دیر میں. تو ابھی فی الحال کے لیے ہم نے مین مینیو کو ایڈٹ کرنا ہے، اور اس میں ہم نے کیٹیگری وغیرہ ایڈ کرنی ہے. تو مین مینیو پہ کرتے ہیں کلک. اب یہ ہے ایک ہے کیٹلاگ. اب اس کیٹلاگ کو جو ہے نا میں کیٹلاگ کو یہاں پہ میں کر دیتا ہوں ریموو، اور یہ کنٹیکٹ اس کو بھی ریموو کر دیتے ہیں. اب ایڈ مینیو آئٹم. تو مینیو آئٹم یہاں پہ ہم لوگ ایڈ کرنے والے ہیں. مطلب وہ جو کلیکشن ہم نے بنائی ہے، مطلب کیٹیگری ہم نے بنائی ہے، ان کو ہم یہاں پہ ایڈ کرنے والے ہیں. تو یہاں پہ سرچ پہ کریں گے کلک، یہ کلیکشن اس پہ ہم لوگ کرتے ہیں کلک. تو سب سے پہلا جو ہے نا میک اپ، یہ میں ڈال دیتا ہوں. تو یہ دیکھیں میک اپ کے نام سے جو ہے نا یہ ہمارے پاس یہاں پہ آ گئی. اس کو ایڈ کر دیں گے تو دیکھیں یہ ہمارے پاس ایڈ آ گیا. تو ایڈ ہو کے یہاں پہ آ گیا. اسی طرح سے ہم نے باقی کا بھی ایسے ہی کرنا ہے. یہ کلیکشن، یہ ہیئر کیئر، تو دیکھیں ہیئر کیئر بھی دیکھیں یہاں پہ آ گیا. تو سارے کے سارے میں یہ ایڈ کر لیتا ہوں. ٹھیک ہے، تو اب مینیو ہم لوگوں نے یہاں پہ دیکھیں ہم نے ایڈ کر دیے. یہ یہاں پہ اگر ہم ان کو ری ارینج کرنا چاہیں، مطلب اوپر نیچے ہم لوگ کرنا چاہیں، تو اس کو ہم لوگ کر سکتے ہیں. مطلب جیسے یہ شاپ ہے، اس کو میں ہوم پیج کے بالکل نیچے لانا چاہتا ہوں. اس کو یہاں پہ میں نے کلک کرنا ہے اور اس کو اوپر لے کے جانا ہے. ٹھیک ہے، تو اب یہ جو ہے نا یہ نیچے بالکل آ جائے گی. اگر اس کے سب مینیو ہم لوگ بنانا چاہیں، مطلب انسٹرومنٹ کے نیچے ایک اور مینیو ہم لوگ ڈالنا چاہیں، تو سب مینیو کے لیے بھی ہم لوگ یہ اس طرح سے جو ہے نا یہ اگین میں کلیکشن میں آتا ہوں، اور یہ مین، جیسے ایک یہ مین کا آ گیا، ایک دوسرا بھی وومن کا ہے تو وہ بھی ایڈ کر لیتے ہیں. ٹھیک ہے، تو دیکھیں اب یہاں پہ جو ہے نا میں نے تھوڑا سا ڈریگ اینڈ ڈراپ کیا، مطلب اس کو تھوڑا سا اٹھا کے جو ہے نا میں نے یہاں پہ ڈالا، تو اس کا یہ سب مینیو بن کے آ جائے گا. اب میں آپ کو یہ چیک کرا دیتا ہوں کہ یہ ہمیں کیسے دکھائی دیں گے. تو اس سیو پہ ہم لوگ کرتے ہیں کلک. اب آ کے ہم اپنے پیج کو کرتے ہیں ریفریش. تو دیکھیں اب یہ ہوم پیج، یہ شاپ، یہ میک اپ، ہیئر کیئر، اسکن کیئر، اور یہ انسٹرومنٹ کے نیچے جو دیکھیں یہ ایرو کا جو ہے نا یہ بنا ہوا نظر آ رہا ہے. تو اس پہ ہم لوگ کلک کرتے ہیں تو مین اور وومن، مطلب یہ سب مینیو بھی اسی طرح سے آ جائیں گے.
मतलब मेन्यू इसी तरह से शॉपिफाई के बन जाते हैं और इसके सब मेन्यू भी सेम इसी तरह से बन जाएंगे। तो अब आपकी अपनी क्रिएटिविटी है कि आप इसको कैसे लेकर चलते हो। सिमिलरली हम लोगों ने यहाँ पे कैटेगरीज बनाई, मतलब कलेक्शन वगैरह हमने बनाई, उसको मेन्यू में भी हमने ऐड कर दिया। अब हम लोगों ने फुटर में जो है ना कुछ पेजेस बनाएंगे और वो पेजेस जो है हम यहाँ पे लेके आएंगे। ठीक है, जब फुटर की हम लोग सेटिंग करेंगे तो हमें पेज की जो टेंशन नहीं होगी, पेज हम ऑलरेडी बना चुके होंगे। तो हम लोगों ने यहाँ पे आ जाना है, ये बिल्कुल ऑनलाइन स्टोर के अंदर, ये देखें ऑनलाइन स्टोर में ये पेजेस पे, इस पे हम लोग करते हैं क्लिक। तो हम 1 बाय 1 जो है ना पेज इसके बना लेते हैं। ऐड पेज पे करते हैं क्लिक। अब ये है यहाँ पे अबाउट अस, ठीक है। क्रिएट अनदर पेज, स्टोर पॉलिसी, ठीक है। अब यहाँ पे जो है ना डाटा भी डालना है, तो ये डाटा हम लोग बाद में डाल देंगे। अगर आपके पास ऑलरेडी बना हुआ है तो आप यहाँ पे डाल सकते हो। सेव पे क्लिक कर देंगे, क्रिएट अनदर पेज। तो ये मैं सारे पेज क्रिएट कर लेता हूँ, ठीक है। तो अब पेज हमारे पास जो है ना ये देखें यहाँ पे बन के आ गए हैं। तो इनको हमने नेविगेशन में ऐड करना है। नेविगेशन मतलब मेन्यू में हमने इसको ऐड करना है। तो नेविगेशन ये है, इस पर भी हम लोग क्लिक कर सकते हैं, ये ऊपर नीचे भी शो, ठीक है। तो अब इनको हमने फुटर में जो है ना ऐड करना है। तो ये फुटर पे करते हैं क्लिक। अब ये सर्च जो है ना एक यहाँ पे ठहरा है, तो इसको हम लोग ठहरने देते हैं। ऐड टू मेन्यू, इस पे हम लोग करते हैं क्लिक, ये प्लस साइन पे। तो अब यहाँ पे हमने आ जाना है ये पेज पे क्लिक। तो सबसे पहला जो है ना अबाउट अस, ये इसको हम ऐड कर लेंगे, ठीक है। एक और पेज हम इसी तरह से ऐड करते हैं, ये आना है ये इधर पेज में। अगेन हम लोगों ने ये फिर ये कंटेक्ट, इसको भी हम लोग ऐड कर देंगे। अगेन हम लोग आ जाएंगे, ठीक है। तो पेजेस सारे के सारे हम लोगों ने यहाँ पे ऐड कर लिए। तो अब हम सेव मेन्यू, इस पे करते हैं क्लिक, मतलब ये जो है ना मेन्यू में सेव हो जाने चाहिए। तो इस पे हम लोग करते हैं क्लिक। अब आके हम अपने पेज को करते हैं रिफ़्रेश। तो हमारे पास पेजेस भी यहाँ पे आ गए होंगे, ये देखें ये पेजेस यहाँ पे आ गए। लेकिन इसको हम रीअरेंज करेंगे जब हम इसके होम पेज की सेटिंग करेंगे। तो अब हमारे पास मेन्यू जो है ना दोनों सेट होके आ गए हैं। तो अब हम इसकी होम पेज की सेटिंग करेंगे। ये अनाउंसमेंट बार, ये लोगो, ये सब कुछ जो है ना हम लोगों ने यहाँ पे सेट करना है, ठीक है। तो अब हम इसका होम पेज की जो है ना सेटिंग कर लेते हैं। तो होम पेज की सेटिंग के लिए हम लोगों ने आना है यहाँ ऑनलाइन स्टोर में और ये थीम पे क्लिक करना है। अब थीम ये हमारे पास ये वाली सिलेक्टेड आ रही है, तो इस पर हम लोग करते हैं क्लिक। और तो अब हम ये कस्टमाइज पे क्लिक करना है। तो अपनी थीम को हम लोग जो है ना सेट कर लेते हैं, ठीक है। अब यहाँ से हमने स्टार्ट करना है और नीचे तक जो है ना हम लोगों ने चले जाना है और इसकी सेटिंग करते जाना है। ये बहुत अहम होती है, यानी जो होम पेज की सेटिंग होती है ना ये बहुत अहम होती है। इसको आपने अच्छे तरीके से जो है ना देख लेना है और इनको कर लेना है, क्योंकि कोई भी आता है तो वो होम पेज को ज़रूर चेक करता है कि ये किस तरह के से जो है ना दिखाई दे रहा है। अगर ये प्रोफेशनल है, गुड लुकिंग दिखाई दे रहा है, तो प्रोडक्ट के सेल होने के जो है ना चांस बढ़ जाते हैं। तो सबसे पहला जो है ना ये अनाउंसमेंट बार। तो वेलकम टू माय स्टोर, यहाँ पे आप अपनी कोई ऑफर आपकी चल रही है वो लगा सकते हो, कोई डिस्काउंट आप दे रहे हो, कोई कूपन वगैरह दे रहे हो, तो वो यहाँ पे आप दे सकते हो। फिलहाल के लिए मैं टेक्स्ट नहीं चेंज करने वाला, लेकिन इसके बैकग्राउंड का कलर मैं चेंज कर देता हूँ। तो देखिए ये डिफरेंट जो है ना कलर यहाँ पे आ रहे हैं, ठीक है। इसको चेक कर लेना, जो आपको अच्छा लगे, यानी जो आपको आपके स्टोर के लिए अच्छा जो आपको लगे तो वो आप यहाँ पे लगा सकते हो, ठीक है। अब यहाँ पे आप लिंक भी डाल सकते हो, मतलब किसी भी कलेक्शन की या किसी भी प्रोडक्ट की जो है ना आपके पास ऑफ़र चल रही है तो उसका लिंक भी आप यहाँ पे डाल सकते हो। फिलहाल के लिए मैं इसको लिंक बना देता हूँ और मैं ऑल प्रोडक्ट जो है ना डाल देता हूँ, ठीक है। तो इसको मैं सेव कर देता हूँ, मतलब इनको ना सेव करते रहना है आपने, ठीक है। साथ साथ जो है ना सेव करते रहना है ताकि कोई मसला ना बने, मतलब कि कुछ भी हो जाता है। तो अब ये अनाउंसमेंट बार है, इसको मैं बैक कर लेता हूँ। तो फिर इसके बाद यहाँ पे आ जाता है ये हेडर सेक्शन। हेडर सेक्शन में ये यहाँ पे जो है ना लोगो आ जाता है। तो एक लोगो ऑलरेडी मैं क्रिएट कर चुका हूँ, तो वो लोगो यहाँ पे मैं जो है ना चूज़ कर लूँगा। तो अपलोड इमेज, इस पर करते हैं क्लिक। और ये यहाँ पे जो है ना मैंने एक लोगो बनाया हुआ है, ये देखिए बी लवली
के नाम से जो है ना एक लोगो मेरे पास आया हुआ है, तो इसको मैं सेलेक्ट कर लेता हूँ। ये देखें इस तरह से जो है ना ये लोगो आ गया, तो ये इसको मैं सेलेक्ट कर लेता हूँ। अब इसका साइज़ हम बड़ा छोटा जो है ना कर सकते हैं। अब इसकी लोकेशन भी हम लोग सेट कर सकते हैं, तो मैं इसको जो है ना कर देता हूँ ये टॉप लेफ़्ट पे। ये देखें ये टॉप लेफ़्ट पे आ गया। मिडल लेफ़्ट पे हम करना चाहें, ये मिडल लेफ़्ट पे भी इसी तरह से ये हम इसको कर सकते हैं। यहाँ पे है इसकी विड्थ को हम बड़ा या छोटा ज़्यादा कर सकते हैं। ये देखें, ये देखें इस तरह से जो है ना ये ज़बरदस्त, ये देखें कैसे जो है ना ये प्रोफेशनल हमें ये जो है ना दिखाई दे रहा है ऐसे करके। तो इसको भी हम लोग जो है ना सेव कर देंगे, मतलब हेडर की सेटिंग भी हमारे पास हो गई। तो ये देखें यहाँ पे ये लोगो आ गया, फिर उसके सामने ही बिल्कुल यहाँ पे जो है ना मेन्यू आ गया। देखिए कैसे ये अच्छा मतलब एक प्रोफेशनल जो है ना लुक आ रहा है। तो ये हेडर की सेटिंग यहाँ पे आ गई। ठीक है, अब हेडर के बिल्कुल नीचे जो है ना यहाँ पे हमने स्लाइडर को रखना है, स्लाइडर डालना है। तो स्लाइडर अगर यहाँ पे आपके पास शो हो रहा है तो ठीक है, नहीं हो रहा तो इसको हम लोग ऐड सेक्शन पे क्लिक करके तो ये हम लोग जो है ना ऐड कर लेंगे। तो ऐड सेक्शन पे मैंने क्लिक किया और ये फीचर प्रोडक्ट, फीचर बैनर, शो मोर, ये स्लाइड शो, ये आ गया मेरे पास स्लाइड शो। ये मैंने यहाँ पे डाल दिया। तो अब इसको ना मैं सबसे ऊपर ले जाऊँगा, तो यहाँ पे मैंने करना है क्लिक और इसको मैं सबसे ऊपर ले जाता हूँ, ये ऐसे करके, ये बिल्कुल हेडर के नीचे यहाँ पे मैं इसको छोड़ देता हूँ। तो अब देखें ये स्लाइडर जो है ना ये देखें ये यहाँ पे मेरे पास स्लाइडर आ गया। तो हमने अब इसमें इमेजेस वगैरह ऐड करनी है। तो इमेजेस वगैरह ऐड करने के लिए जो है ना ये इमेज स्लाइड, इस पर हम लोग क्लिक करती हैं, ये स्लाइड 1 पे हम एक इमेज डाल देंगे। तो ये अपलोड पे करेंगे क्लिक और एक इमेज जो है ना ये वाली, ठीक है, ये इमेज हमने डाल दी, ये ऐसे करके। तो इसका जो टेक्स्ट है इसको आप हटा भी सकते हो, इसमें आप मतलब कोई आप डाल भी सकते हो, कोई अपनी मर्ज़ी का टेक्स्ट भी डाल सकते हो। ठीक है, नेकलेस इस तरह से कुछ आप डालना चाहो, शॉप नो, या कोई भी कॉल टू एक्शन यहाँ पे आप डाल सकते हो। अब इमेज से टेल योर ब्रांड स्टोरी, मतलब कुछ भी है आपके ब्रांड के रिलेटेड तो वो भी आप यहाँ पे डाल सकते हो। फ़िलहाल के लिए मैं इसको जो है ना रिमूव कर दूँगा। अब यहाँ पे है बटन, बटन पे जो है ना शॉप नो, ठीक है, शॉप नो। अब यहाँ पे जो है ना लिंक आ जाएगी, ये वुमेन ये वाली जो है ना कलेक्शन में डाल दूंगा। आप देखें ये जो है ना यहाँ पे लिंक बन के आ गई, ठीक है। अब इसको जो है ना बैकग्राउंड यहाँ पे आप डाल सकते हो, ये देखें ये इस तरह से जो है ना ये बैकग्राउंड भी इस तरह से बन के आ जाएगा, ठीक है। यानी ये कंटेनर जो बना हुआ है ना ये इसका बैकग्राउंड आप सेट करना चाहो आप कर सकते हो। अब कैपेसिटी ओवरले, मतलब ये जो है ना इसकी कैपेसिटी आप जो है ना ये देखिए इस तरह से अगर आप इसको करना चाहो तो आप कर सकते हो, ठीक है। यहाँ से आप इसका जो अलाइनमेंट है वो भी सेट कर सकते हो, ठीक है। तो एक स्लाइड तो ये आ जाएगी, मतलब इसकी हमने सेटिंग कर ली। तो फिर इसके बाद हमने दूसरी जो स्लाइड है उसमें हम ऐड कर लेंगे, ये दूसरी स्लाइड पे हम लोग आ जाते हैं। तो सेलेक्ट इमेज, सेम उसी तरह से हमने ये भी इसकी इमेज सेलेक्ट करनी है। तो इसको जो है ना मैं सेव पे क्लिक कर देता हूँ। इसको अब हम हटा भी सकते हैं, इसको रिमूव भी हम लोग कर सकते हैं। तो अगेन मैं स्लाइड पे आता हूँ, ये अब स्लाइड शो इस पर करते हैं क्लिक। तो अब जो टाइमर है ऑटो रोटेट, इस पर हम लोग करते हैं क्लिक, मतलब ऑटो जो है ना ये रोटेट करता रहे। तो यहाँ पे जो है ना इसकी हम 3 सेकेंड हम रख देते हैं। शो कंटेंट बिलो इमेज, ठीक है। तो अब देखें ये स्लाइडर जो है ना हमारे सेट कर दिया। अब इसको हम सेव पे क्लिक कर देंगे। अब इसके अलावा कुछ और इमेजेस आप डालना चाहो तो ऐड स्लाइड पे करना है क्लिक, और कोई दूसरी इमेज भी आप इसी तरह से लगा सकते हो। तो देखें अब 3 इमेजेस जो है हमने लगा दी। बाकी की एडिटिंग जो है ना आपने कर लेनी है। जैसे ये इमेज स्लाइड लिखा हुआ है तो इसको जो है ना मैं हटा रहा हूँ। फिर इसके बाद ये वाले इसको भी हटा देना है और फिर ये सेव पे क्लिक कर देना है, ठीक है। तो स्लाइडर की सेटिंग इसी तरह से यहाँ पे आ जाएगी। फिर इसके बाद जो इमेज विद टेक्स्ट जो देखें ये यहाँ पे जो है ना शो हो रहा है, लेकिन स्लाइडर के बिल्कुल नीचे जो है
मैं फीचर्ड प्रोडक्ट मतलब जो हमारी प्रोडक्ट है तो वो मैं शो कराना चाहूँगा। तो फीचर्ड प्रोडक्ट मतलब ये वाली, ये देखेंगे फीचर्ड कलेक्शन आ रहा है, लेकिन एक और होता है फीचर्ड प्रोडक्ट। ये फीचर्ड कलेक्शन है लेकिन है ये प्रोडक्ट, ठीक है। तो इसको ना मैं उठा के बिल्कुल नीचे ऊपर ले जाता हूँ, ये बिल्कुल यहाँ पे, इसको मैं यहाँ पे लेके आ गया। और ये फीचर्ड कलेक्शन, इस पर हम लोग करते हैं क्लिक। तो इसको हम देख लेते हैं कि ये हमें कैसे जो है ना दिखाई दे रहे हैं, ये ऐसे करके। अब जो भी प्रोडक्ट आएगी तो वो यहाँ पे शो होती जाएगी। जब हम प्रोडक्ट इसमें ऐड करेंगे तो वो यहाँ पे आती जाएंगी। इसकी हम तादाद इसमें ऐड भी कर सकते हैं, इसमें कम या ज़्यादा भी हम लोग कर सकते हैं। तो जैसे ही हम प्रोडक्ट ऐड करेंगे तो वो यहाँ पे आ जाएंगी। तो नेक्स्ट की तरफ हम लोग चलते हैं। नेक्स्ट हमारे पास ये इमेज विद टेक्स्ट आ गया। ये इस तरह से, मतलब कोई भी इमेज हमने यहाँ पे लगानी है जो कि टेक्स्ट के साथ जो है ना यहाँ पे शो हो जाएगी, ठीक है। इमेज विद टेक्स्ट यहाँ पे आ जाएगी। तो ये बिल्कुल ये नीचे इमेज विद टेक्स्ट, इस पर हम लोग करते हैं क्लिक। तो इमेज की ये वाली हेडिंग यहाँ पे आ जाएगी। तो हेडिंग में आप कुछ भी डाल सकते हो, मतलब कोई भी मेकअप के रिलेटेड, मेकअप प्रोडक्ट्स, ठीक है। तो ये इसी तरह से यहाँ पे आ जाएंगे। फिर पेयर विद टेक्स्ट, ये बटन यहाँ पे आ जाएगा। इमेज विद टेक्स्ट, इस पर हम लोग क्लिक करते हैं, यहाँ पे इमेज हम लोग डाल देते हैं, ये अपलोड पे करते हैं क्लिक, और ये वाली इमेज जो है ना हम डाल देते हैं। देखें ये इमेज जो है यहाँ पे हमारे पास आ गई। इसको हम लोग जो है ना सेलेक्ट कर लेंगे। ये लार्ज इमेज, सेकंड, मिडल, ओवरलैप, मतलब इस पर क्लिक करेंगे तो ये आ जाएगी। मज़ीद आप इसकी सेटिंग करना चाहो तो आप कर सकते हो। टॉप पैडिंग, बॉटम की पैडिंग, इसको आप सेट करना चाहो आप कर सकते हो, ठीक है। ये यहाँ से लेकर यहाँ तक जो है ना ये पैडिंग है, मतलब टॉप की जो है ना पैडिंग, इसको मैं 12 तक, इसको मैंने कर दिया 12 तक, ये कर दिया, ताकि यहाँ से जो है ना ज़्यादा जो वक्फा है ना वो ना हो। तो इसको सेव पे क्लिक कर देंगे। तो मज़ीद ये जो टेक्स्ट है इसकी हम लोग सेटिंग कर लेते हैं। तो यहाँ पे इमेज तो आ गई, फिर ये वाला यहाँ पे आ गया। तो फिर हेडर जो है ना ये मीडियम आ रहा है, ठीक है। अब यहाँ पे जो है ना टेक्स्ट आ गया। तो टेक्स्ट आप कोई भी डाल सकते हो, मतलब कुछ भी अपनी प्रोडक्ट के रिलेटेड। तो यहाँ पे जो है ना मैंने कुछ प्रोडक्ट का जो है ना वो लिखा हुआ है, तो कुछ मैं डाटा जो है ना यहाँ पे डाल देता हूँ। तो आपने अपनी प्रोडक्ट के रिलेटेड ही डाटा यहाँ पे डालना है, मतलब कुछ भी आप लिखोगे तो वो यहाँ पे शो हो जाएगा। अब टेक्स्ट स्टाइल क्या है, बॉडी में आए या सबटाइटल की सूरत में आए, ठीक है। अब मज़ीद इसको आप इटैलिक करना चाहो इटैलिक कर सकते हो, मज़ीद लिंक इसमें डालना चाहो तो लिंक भी डाल सकते हो, ठीक है। फिर इसके बाद यहाँ पे आ जाता है बटन। अब ये शॉप नो का बटन यहाँ पे आप डाल सकते हो। तो अब ये मेकअप के रिलेटेड है, मतलब कि जो मेकअप की है ना जो कलेक्शन है उसको मैं यहाँ पे ऐड कर दूँगा। तो ये इधर जो है ना मेकअप के रिलेटेड आ गया। अब ये वाला जो है ना एक बैकग्राउंड यहाँ पे जो आ रहा है ना इसको, ठीक है ना, ये जो है ना इसको मैं चेंज कर देता हूँ, क्योंकि एक ही बैकग्राउंड हमने यूज़ करना है, ठीक है। अब इसमें हम कौन सा बैकग्राउंड ये वाला यूज़ कर रहे हैं ना टॉप पे, तो वही बैकग्राउंड ना हमने यहाँ पे भी यूज़ करना है, ठीक है। तो ये भी इसी तरह से आ जाएगा। अब इसको भी हमने कर देना है सेव, ठीक है। अब देखें ये वाला पोर्शन भी हमने ऐड कर दिया। तो ठीक है, अब इसको ना मैं रिफ़्रेश करके चेक कर लेता हूँ कि टेक्स्ट वगैरह पूरा आ रहा है कि नहीं आ रहा। तो ये देखें मेकअप प्रोडक्ट, ये देखें कैसे अच्छे से मतलब ये दिखाई दे रही है। अब यहाँ पे जब प्रोडक्ट आ जाएंगे ना, फीचर कलेक्शन जो लिखा हुआ है फीचर प्रोडक्ट, इसको हम चेंज करेंगे, सॉरी। तो इसको ना हमने टेक्स्ट को जो है ना कलेक्शन की बजाय हमने यहाँ लिखना है प्रोडक्ट्स, ठीक है। तो इसको भी हम सेव कर देंगे। ठीक है, अब इसके बाद टॉक अबाउट योर ब्रांड, ठीक है। हमने अपने ब्रांड के बारे में मतलब बात करनी है। तो बल्कि ये जो टॉक अबाउट योर ब्रांड होता है ना, ये बिल्कुल स्लाइडर के ना बिल्कुल नीचे होता है, ये यहाँ पे। फिर उसके बाद ना हमने उसको शो कराना होता है। तो ये टॉक अबाउट योर ब्रांड, इसको मैं यहाँ से उठाता हूँ और बिल्कुल जो है ना ऊपर लेके आता हूँ।
अनाउंसमेंट बार और स्लाइडर के बिल्कुल नीचे फीचर कलेक्शन के ऊपर, ठीक है। ये यहाँ पे ये देखिए टॉक अबाउट योर ब्रांड, ये यहाँ पे आ गया। तो इसको हम लोग जो है ना इसकी एडिटिंग कर लेते हैं। तो इसका सबसे पहले तो हमने इसका बैकग्राउंड सेट करना है। तो बैकग्राउंड ये ठीक है, इसका बैकग्राउंड हम ये वाला भी सिलेक्ट कर सकते हैं, सॉरी ये वाला, ये भी हम सेट कर सकते हैं। तो आपको जो अच्छा लगे वही बैकग्राउंड जो है ना आपने यहाँ पे लगा लेना है, ठीक है। ये नीचे मैं कर लेता हूँ। अब टॉक अबाउट योर ब्रांड, इस पे करते हैं क्लिक। ये वाला टॉक अबाउट योर ब्रांड यानी ब्रांड के बारे में क्या कहता है, तो इस पे जो है ना टेक्स्ट मैंने लिख के रखा है। ये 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 टॉप पे ये वाला आ जाएगा, ये देखें, प्रीमियम ब्यूटी एंड फिटनेस प्रोडक्ट फॉर फ्रैक्शन ऑफ कास्ट, ठीक है, ये वाला आ जाएगा। फिर इसके बाद जो ये वाला पोर्शन है तो इसको भी हमने, ये वाला पोर्शन सॉरी, इसको भी मैंने लिख के रखा है यहाँ पे। तो ये भी मैं कर लेता हूँ कॉपी और इधर कंट्रोल ए से मैंने इसको सेलेक्ट करके ये मैंने इसको ख़त्म कर देना है, ठीक है। तो ये वाला पोर्शन यहाँ पे भी आ जाएगा, ठीक है। तो अब देखें, सबसे पहले स्लाइडर, फिर इसके बाद ये वाला पोर्शन, फिर फीचर प्रोडक्ट, फिर ये यहाँ पे ग्राफिक वगैरह यहाँ पे आ जाएंगी। फिर इसके बाद बिल्कुल नीचे जो है ना ये एक और प्रोडक्ट, ये प्रोडक्ट जब हम लोग ऐड करेंगे तो उनको हम यहाँ पे लेके आएंगे। मतलब प्रोडक्ट ऐड करने के बाद अगेन हम लोगों ने होम पेज की तरफ आना है और इसकी दोबारा भी हम लोग सेटिंग करेंगे। यहाँ पे ये कॉलम 1 कॉलम 2 में ये जो हमारी डिफरेंट कलेक्शन है तो वो कलेक्शन वगैरह आ जाएंगी, ठीक है ना। यहाँ पे भी कलेक्शन वगैरह आ जाएगी। अब सब्सक्राइब टू ईमेल, ठीक है, तो ये ऐसे करके, ठीक है, ये सब्सक्राइब टू और ईमेल ये वाले यहाँ पे आ जाएगी। मतलब कोई भी सब्सक्राइब करता है तो वो यहाँ पे आ जाता है। फिर इसके बाद जो है ना यहाँ पे फुटर, ये फुटर सेक्शन में हम लोगों ने आना है। फुटर सेक्शन की भी हम लोगों ने सेटिंग कर लेनी है। तो फुटर सेक्शन को भी हमने ये वाला बैकग्राउंड जो है ना हमने लगा दिया, ठीक है। तो इसको हम लोगों ने कर देना है यहाँ पे सेव। अब सबसे पहले जो है यहाँ पे मेन्यू आ रहा है, फिर इसके बाद स्टोर की डिटेल आ रही है, यहाँ पे जो है ना एक इमेज आ रही है और यहाँ पे आवर प्रोमिसेस, मतलब ये यहाँ पे जो है शो हो रहे हैं। लेकिन मैं इसको रीअरेंज कर दूंगा। आवर स्टोर जो है ना यहाँ पे आ जाएगा, मेन्यू यहाँ पे आ जाएगा, इसको हम रिमूव कर देंगे और यहाँ पे हमारे स्टोर का एड्रेस आ जाएगा। मतलब कोई भी शॉप होती है तो उसका एक एड्रेस होता है, ज़ाहिर सी बात है। अब ऑनलाइन स्टोर है तो एक फ़िज़िकल बिजनेस भी तो ये हो सकता है, तो हम अपना एड्रेस भी यहाँ पे डाल सकते हैं। तो ये आवर स्टोर, इसको मैं बिल्कुल जो है ना ऊपर लेके आता हूँ। तो यहाँ से मैंने यानी क्लिक किया और ऊपर ले गए ये, तो देखिए ये आवर स्टोर जो है ना यहाँ पे आ गया। तो इसको मैं एडिट करता हूँ। तो एडिट करने के लिए जो है ना ये आवर स्टोर ये यहाँ पे, और फिर इसके बाद जो है ना ये वाला टेक्स्ट आवर स्टोर को जो है ना रहने देते हैं और फिर ये नीचे वाला जो टेक्स्ट है ना इसको मैं हटा देता हूँ, ठीक है। ये देखें ऐसे करके इसको मैंने सेव कर दिया, ठीक है। ये फुटर सेक्शन, मतलब फिर इसके बाद जो है ना ये इमेज वन को मैं इसको हटाना चाहता हूँ। तो ये मैंने अनचेक किया जैसे, तो देखिए वो हट गई। फिर आवर प्रॉमिस, तो इसको आवर प्रॉमिस की बजाय मैं इसको लिखता हूँ कंटैक्टस, ठीक है। तो यहाँ पे जो है ना ये कंटैक्टस, ये इधर एड्रेस, तो इधर ईमेल वगैरह मोबाइल नंबर भी आप डालना चाहो तो यहाँ पे डाल सकते हो, ठीक है। तो इसको जो है ना सेव पे कर देना है क्लिक, ठीक है। तो फुटर सेक्शन भी इसी तरह से यहाँ पे ऐड होके आ गया। अब इसके अलावा अगर आप अपने फुटर सेक्शन में मतलब कुछ और मज़ीद भी आप सेटिंग करना चाहो तो ये फुटर पे करना है क्लिक। तो ये देखिए अब इसमें जो है ना ऐड होके आ गए। यहाँ पे बैकग्राउंड, इसको हम ऑलरेडी चेंज कर, ईमेल साइन अप वो ऑलरेडी यहाँ पे हमने साइन अप के लिए जो है ना ये लगाया हुआ है। तो फिर सोशल मीडिया आइकन आप डालना चाहो तो आप डाल सकते हो, लेकिन इसकी सेटिंग थोड़ी देर में मैं आपको बताऊँगा कि ये कैसे होगी। पेमेंट ऑप्शन ये भी यहाँ पे आ जाएगा, ठीक है। तो अब देखें, ये देखें कुछ चीज़ें जो है ना, अब देखें यहाँ पे हमने सेट कर दी है। प्रोडक्ट के अलावा बाकी जितनी भी सेटिंग थी तो वो यहाँ पे हमारे पास होके आ गई है। जैसे ये तो हमारे पास सेट होके आ गई, जैसे ये वाली है। तो इसको जो है ना मैं सेट कर लेता हूँ, ये वाली आ गई, देखें ये यहाँ पे आ गई एक प्रोडक्ट।
اور دوسری یہاں پہ یہ بھی سیم اسی طرح سے کوئی دوسری پروڈکٹ آپ ایڈ کرنا چاہو، یہ دیکھیں یہ ایسے کر کے یہ یہاں پہ آ گئی، یہ ایسے کر کے اس جگہ پہ بھی کوئی دوسری پروڈکٹ آپ ایڈ کرنا چاہو تو یہ بھی پروڈکٹ آپ اس میں لا سکتے ہو۔ یہ اس پہ کلک کرنا ہے اور دوسری پروڈکٹ سلیکٹ پروڈکٹ، یہ والی پروڈکٹ دیکھیں، یہ والی پروڈکٹ بھی سیم اسی طرح سے آ جائے گی، یہ ایسے کر کے، ٹھیک ہے۔ یہ سیو پہ ہم لوگ کلک کر دیتے ہیں، ٹھیک ہے۔ پھر اس کے بعد جو ہے نا یہ کالم 1 کالم 2، اس میں آپ ٹیکسٹ وغیرہ ڈالنا چاہو تو آپ اس میں ڈال سکتے ہو، ٹھیک ہے۔ اس میں جسٹ یہ سیٹنگ کرنی ہے تو یہ دیکھیں یہ ٹیکسٹ وغیرہ یہاں پہ آ جائے گا، مطلب کچھ مزید آپ ڈسکرپشن ڈالنا چاہو، لیکن میں اس کو جو ہے نا شو نہیں کرانا چاہتا۔ اب پھر اس کے بعد جو کلیکشن کی لسٹ آ جائے گی، جتنی بھی کلیکشن آپ نے بنائی ہوئی ہے تو وہ یہاں پہ آ جائیں گی۔ اب یہ انسٹرومنٹ جیسے ہے ایک، یہ دیکھیں یہ میں نے یہاں پہ ڈال دیا، ٹھیک ہے۔ بیک کر لیتا ہوں، پھر دوسرے نمبر پہ جو، ٹھیک ہے، یہ اس پہ میں کلک کرتا ہوں تو یہ مین کی کلیکشن جو ہے نا، یہ دیکھیں یہ مین کی یہاں پہ آ جائے گی، ٹھیک ہے۔ تیسرے نمبر پہ جو ہے نا دوسری کوئی بھی آپ کلیکشن یہاں پہ ایڈ کر سکتے ہو ان میں سے، مطلب یہاں پہ آنا ہے، یہ ایسے اس پہ کلک کرنا ہے تو یہ والی ایڈ ہو کے آ جائیں گے، ٹھیک ہے۔ تو ہوم پیج کی سیٹنگ جو ہے سملرلی اسی طرح سے ہو گئی۔ اب میں اگین اس کو جو ہے نا ریفریش کرتا ہوں اور میں آپ کو چیک کرا دیتا ہوں کہ یہ کیسے جو ہے نا ہمیں دکھائی دے رہی ہے۔ اب اس کے پیمنٹ میتھڈ اور باقی جو پروڈکٹ وغیرہ ہے اس کی سیٹنگ ہم لوگوں نے کرنی ہے۔ اب دیکھیں یہ ہوم پیج جو ہے یہاں پہ سیٹ ہو کے آ گیا۔ اب اس کو ہم نے کیونکہ سیو نہیں کیا تھا تو وہ جو ہے نا دوسری کلیکشن جو ہے ہمارے پاس نہیں آئی، مین والی۔ اگین میں یہ دیکھیں یہ کر لیتے ہیں ہم لوگ سلیکٹ اور یہ سیو، ٹھیک ہے۔ تو یہ ایک کلیکشن یہاں پہ اسی طرح سے آ جائے گی، اور دوسرے نمبر پہ یہ مین، اور یہ ایک اور کلیکشن میں یہاں پہ ایڈ کرنا چاہوں تو یہ کلیکشن کو ہم لوگ چیک کر لیں گے، اور یہ ہیئر کیئر بھی آپ اس میں ڈال سکتے ہو، میک اپ شاپ اسکن کیئر، ٹھیک ہے۔ اسکن کیئر جو ہے نا ہم لوگ ڈال دیتے ہیں، تو یہ دیکھیں اب اسکن کیئر میں کیونکہ ہم نے کوئی بھی پروڈکٹ نہیں ڈالی ہوئی تو یہ کہ یہاں پہ جو اسکن کیئر لکھا ہوا آ گیا ایسے کر کے۔ تو جیسے ہی ہم پروڈکٹ اس میں ایڈ کریں گے تو یہاں پہ جیسے یہ امیج شو ہو رہی ہے تو ایسے یہاں پہ امیج بھی آ جائے گی۔ تو اس کو ہم نے سیو پہ کلک کر دینا ہے، ٹھیک ہے۔ تو اب سبسکرائب ٹو نیوز لیٹر، اس کو ہم لوگ آلریڈی جو ہے نا ایڈٹ کر چکے ہیں۔ تو ایک یہ والا، یہ دیکھیں یہ یہاں پہ جو ہے نا ایک اور پروڈکٹ آ جائے گی، ٹھیک ہے۔ اب کیونکہ یہ 2 پروڈکٹ تھیں فی الحال کے لیے میرے پاس، تو اس لیے جو ہے نا یہاں پہ بھی میں نے ایک پروڈکٹ ڈال دی، یہ بھی سیم پروڈکٹ جو ہے نا میں نے ڈال دی، ٹھیک ہے۔ تو ہوم پیج جو ہے نا اسی طرح سے یہاں پہ آ جائے گا۔ تو میں اس کو ریفریش کر لیتا ہوں۔ اب اس کو ہم لوگ دیکھ لیتے ہیں کہ ہمارا ہوم پیج جو ہے نا کیسے دکھائی دے رہا ہے۔ تو اب بالکل جو ہے نا ہم لوگ نیچے کرتے ہیں، تو سب سے پہلے جو ہے نا یہ دیکھیں ایسے کر کے، یہ دیکھیں یہ ایسے کر کے ایک پروڈکٹ یہاں پہ ایک یہاں پہ، اسی طرح سے نیچے جو ہے نا یہ پروڈکٹ آتے جائیں گے، ایک یہ جو ہے نا آ جائے گا، پھر یہ یہاں پہ پروڈکٹ ایسے کر کے آ جائیں گی، یہ یہاں پہ کیٹیگری آ جائیں گی، سبسکرائب ٹو نیوز لیٹر، یہ اسی طرح سے فوٹر آ جائے گا۔ تو ہوم پیج کی سیٹنگ آپ نے جو ہے نا اسی طرح سے کر لینی ہے۔ اب ہم لوگوں نے یہاں پہ، یہ تو ہمارا ہوم پیج ہے، ہوم پیج کے علاوہ یہاں پہ پروڈکٹ کا جو پیج ہے اس کی ہم لوگوں نے سیٹنگ کرنی ہے۔ تو یہ پروڈکٹ کا پیج، اس پہ ہم لوگ کرتے ہیں کلک، جو یہ ڈیفالٹ پیج جو ہے اس کو ہم لوگ دیکھ لیتے ہیں۔ تو مطلب جو پروڈکٹ کا پیج ہے، جو بھی ہماری پروڈکٹ ٹھہری ہیں تو اس کے یہ والی جو ہے نا، جیسے یہ والی پروڈکٹ ہے، اس کو نا ہم نے ایڈٹ کرنا ہے۔ تو اس کو ایڈٹ کرنے کے لیے جو ہے نا یہ ایک تو یہ امیج یہاں پہ شو ہو جائے، یہ بھی سیکشن بھی ہمارے پاس شو ہو جانا چاہیے، پھر یہ بائی نو، یہ پرائس، یہ یہاں تک ٹھیک ہے۔ یہاں پہ جو ہے نا اس کی کچھ ڈسکرپشن یہ بھی یہاں پر ٹھیک ہے، اور جو یہ والا پارٹ جو ہے نا اس کو میں ڈیلیٹ کرنا چاہتا ہوں، ٹھیک ہے۔ انگریڈینٹ جیسے یہ ہے شیئر، یہ اس کو، اور انگریڈینٹ یہ بھی ہاؤ ٹو یوز، اس کو بھی شپنگ، یہ میں شو نہیں کرانا چاہتا۔ پھر اس کے بعد جو ہے نا یہ رچ ٹیکسٹ، اس کو بھی میں شو نہیں کرانا چاہتا، ٹھیک ہے۔ اب پھر اس کے بعد جو ہے نا یہ والے کالم، اس کو بھی میں شو نہیں کرانا چاہتا۔ اب یہ والی ایک ٹیکسٹ امیج ہے تو اس کو بھی میں شو نہیں کرانا چاہتا، تو اس کو بھی میں بند کر دوں گا۔ اب یہ ہے ویڈیو، اس کو بھی میں شو نہیں کرانا چاہتا، تو یہ آئی ہے نا، اس پہ کلک کریں گے تو یہ پیج۔ اب پھر اس کے بعد جو نیوز لیٹر، یہ بھی شو نہیں کرانا چاہتے ہم لوگ، یہ بھی یہاں پہ آ جائے گی۔ پھر اس کے بعد جو پروڈکٹ کی ریکمنڈیشن جو ہے نا وہ آ جانی چاہیے، پروڈکٹ کی ریکمنڈیشن جو ہے نا نیچے یہاں پہ آ جائیں گی، مطلب زیادہ پروڈکٹ ہوں گی تو وہ ریکمینڈیڈ میں یہاں پہ نیچے آ جائیں گی، مطلب یہ والی سیٹنگ اس طرح سے یہاں پہ آ جائے گی۔ اس کو میں سیو کر دوں گا۔ اگر آپ نیوز لیٹر کو اپنے ہر پیج پہ شو کرانا چاہو تو آپ کرا سکتے ہو، مطلب اس پہ کلک کرو
اور یہ ایسے کر کے، اور اس کا بیک گراؤنڈ جو ہے نا اپنی مرضی کا یہ والا لگانا ہے. تو ہر جو پروڈکٹ ہے نا اس پہ نیوز لیٹر کا جو ہے نا اس طرح سے یہ شو ہو جائے گا. مطلب کوئی بھی نوٹیفیکیشن وغیرہ دیکھنا چاہتا ہے، ای میل مارکیٹنگ کے تھرو بھی آپ کرنا چاہتے ہیں، اپنی سیلز لانا چاہتے ہیں، ای میل مارکیٹنگ بھی آپ کرنا چاہتے ہیں، تو یہ سیم اسی طرح سے آ جائے گی. تو اب میں اس کو کرتا ہوں ریفریش. تو اب دیکھیں یہاں پہ جو ہے نا یہ دیکھیں ایک یہ والا آ گیا، پروڈکٹ ریکمنڈیشن بھی یہاں پہ آ جائیں گی. یہ باقی جو ہے نا ہم نے اس کو ہٹا دیا، ریموو کر دیا. ٹھیک ہے. اب یہ ڈیفالٹ مطلب یہ پروڈکٹ کا پیج تھا. یہ اب کلیکشن جو ہے نا کلیکشن کے ہم لوگ سیٹ کر لیتے ہیں. تو ڈیفالٹ کلیکشن اس پہ کرتے ہیں کلک. ڈسکور مور پروڈکٹ. ٹھیک ہے. اناؤنسمنٹ بار، ہیڈر، پروڈکٹ، ای میل، اس کو میں نہیں شو کرانا چاہتا. ٹھیک ہے. ڈسکور مور آف آور فیوریٹ، مطلب کچھ اور پروڈکٹ اگر اس میں آپ شو کرانا چاہو تو آپ کرا سکتے ہو. ٹھیک ہے. یہ اس کو بھی میں نہیں لگانا چاہتا. تو یہ گریڈ میں جو ہے نا اس طرح سے یہ پروڈکٹ یہاں پہ شو ہو جائیں گے. ٹھیک ہے. اس کو سیو پہ کلک کر دیں گے. اب پھر اس کے بعد یہ کلیکشن کی لسٹ، یہ سملرلی اسی طرح سے جو ہے نا لسٹ آ جائے گی. اب یہ والا یہ ایسے کر کے یہ دیکھیں اس کو جو ہے ہم نے یہ دیکھیں باقی کیٹیگریز وغیرہ ہماری یہاں پہ شو ہو جائیں گی کلیکشن میں، لیکن نیوز لیٹر جو ہے اس کو ہم نے ہٹا دیا. اس کو بھی میں سیو کر دوں گا. ٹھیک ہے. پھر اس کے بعد یہ پیجز میں ساری یہ پیج آ رہی ہے ڈیفالٹ پیج. ٹھیک ہے. ڈیفالٹ پیج میں بھی جو نیوز لیٹر آ رہا ہے اس کو میں ہائڈ کر دوں گا. یہ دیکھیں اس کو ہم نے ہائڈ کر دیا. ٹھیک ہے. یہ آ گیا. مطلب ایک ڈیفالٹ پیج ہوتا ہے، دوسرا جو ہے نا کنٹیکٹ اس کا پیج بھی ہوتا ہے. تو جو کنٹیکٹ ہے کنٹیکٹ والا اس کو بھی ہم لوگ سیٹ کر لیتے ہیں ایک دفعہ. یہ دیکھیں کنٹیکٹ اس پیج اسی طرح سے. اب اس کا جو ای میل سائن اپ کا ہے نا اس کو بھی ہم لوگ ریموو کر دیتے ہیں. ٹھیک ہے. تو دیکھیں اب یہ مطلب کوئی بندہ اگر کنٹیکٹ کرتا ہے تو وہ یہاں پہ آ جائے گا. اس کو بھی ہم لوگ سیو کر دیں گے. ٹھیک ہے. پھر اس کے بعد جو ہے نا بلاگ سیکشن، بلاگ پوسٹ وغیرہ، اس کو آپ سیٹنگ کرنا چاہو تو یہ ڈیفالٹ بلاگ پوسٹ، اس میں بھی جو سبسکرائب نیوز لیٹر ہے اس کو ہم لوگ جو ہے نا ہٹا دیں گے. ٹھیک ہے. اس کو بھی ٹھیک ہے. پھر اس کے بعد اس کو ہم سیو کر دیں گے. پھر اس کے بعد جو بلاگ پوسٹ ہے، بلاگ پوسٹ کیونکہ ہم نے کوئی بھی فی الحال کے لیے نہیں بنائی ہوئی تو وہ یہاں پہ آ گئی. ٹھیک ہے. اب پھر اس کے بعد ہے کارٹ، مطلب کارٹ کا جو پیج ہے اس کو ہم نے دیکھ لینا ہے. تو کارٹ میں فی الحال کے لیے ہمارا کارٹ کیونکہ ایمپٹی آ رہا ہے، کوئی بھی اس میں ایڈ نہیں کیا ہوا. پھر اس میں سجیشن میں کچھ پروڈکٹ آ جائیں گے، پھر یہ نیوز لیٹر آ جائے گا. تو نیوز لیٹر کو بھی ہم یہاں سے بھی ہائڈ کرنا چاہتے ہیں. تو یہ کارٹ کی بھی سیٹنگ ہو گئی، اس کو بھی کر لیں گے سیو. ٹھیک ہے. پھر اس کے بعد یہ چیک آؤٹ، جو چیک آؤٹ کا پیج ہے اس کی بھی ہم لوگ ایک طرح سے جو ہے نا سیٹنگ کر لیتے ہیں. اب دیکھیں چیک آؤٹ میں یہ چیزیں جو ہے نا ہمارے پاس آ جائیں گی، مطلب ای میل کے تھرو جو ہے نا یہ ایسے کر کے یہ آ جائے گا. ٹھیک ہے. اس میں کوئی بھی سیٹنگ کرنے والی نہیں ہے تو اس کو ہم لوگ چھوڑ دیتے ہیں فی الحال کے لیے. اور ادر کوئی دوسری اس کے علاوہ پاسورڈ کا پیج ہے، 404 سرچ ہے. ٹھیک ہے. اس کی آپ سیٹنگ کرنا چاہو تو آپ کر سکتے ہو. دیکھیں اس میں بھی نیوز لیٹر آیا ہوا ہے. نیوز لیٹر تقریباً سب میں جو ہے نا اسی طرح سے آیا ہوا ہے. ٹھیک ہے. اس کو بھی ہم سیو پہ کلک کر دیں گے. اگر پاسورڈ کا پیج ہے اس کو آپ سیٹ کرنا چاہو تو آپ کر سکتے ہو. ٹھیک ہے. باقی کے جو پیج ہیں وہ بھی سملرلی اسی طرح سے آپ ان کی سیٹنگ کر سکتے ہو. تو یہ تھی ہماری آج کی ویڈیو. آئی ہوپ آپ کو پسند آئی ہوگی. اگر پسند آئی ہے تو اپنے دوستوں کے ساتھ بھی شیئر کر دیں. چینل کو سبسکرائب کر لیں اور ساتھ میں جو بیل آئیکن دیا گیا ہے یہ گھنٹی کا نشان، اس پہ کلک کر کے آل پہ کلک کر دینا. اس طرح کیا ہوگا، جب بھی میں کوئی نئی ویڈیو بناؤں گا تو اس کا نوٹیفیکیشن آپ کو ملتا رہے گا. تو اگر آپ نے میرا چینل سبسکرائب کر لیا ہے تو میں آپ سے پھر ملتا ہوں. تب تک کے لیے مجھے اجازت دیجیے. دعاؤں میں یاد رکھیے گا. اللہ حافظ.